सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। राजस्थान मामला पर सुप्रीम कोर्ट कहलक लोकतंत्र में असहमति के दबावल न जा सके। उन्हें राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत साधलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और गृह मंत्री अमित शाह पर निशाना। कहलन ओखनी के सह पर हो रहा है राजस्थान में ईडी और सीबीआई के खेला। सोमवार से शुरू हो सका है राजस्थान विधानसभा के सत्र। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 12,38,633 तक पहुंच गया। अबले 29,861 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 7,82,606 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 31,619 तक पहुंच गया। अगले 212 आदमी के बिहार में कोरोना से मौत होलक है त 20,959 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। भोपाल में आज से 1 अगस्त तक रहत लॉकडाउन। मणिपुर में भी 14 दिन के लॉकडाउन के घोषणा करल गेल है। पश्चिम बंगाल में हफ्ता में 2 दिन एकदम से लॉकडाउन रहा। झारखंड में कोरोना के नियम तोड़ला पर 2 बच्छर के सजाए या 1 लाख के जुर्माना हो सका है। हैदराबाद में 21 साथे 50 गो कोरोना पीड़ित के लाश जरावे पर हंगामा खड़ा हो गया। दिल्ली के बाद रोहतक में प्लाज्मा बैंक के शुरुआत कयल गया। बैंक कर्मी सभे के भेटाए 15% बेसी वेतन। बकरीद में कुर्बानी और सामूहिक नमाज पढ़े पर लगावल जा सका है रोक। सेना में महिला अफसर के रक्षा मंत्रालय देलक अस्थायी कमीशन के मंजूरी। कोरोना के चलते देश में 8 सीट पर होवे वाला उपचुनाव टाल देवल गए। बिहार विधानमंडल के मानसून सत्र 3 अगस्त से बापू सभागार में हो सका है। शंकराचार्य स्वामी स्वरूपानंद सरस्वती 5 अगस्त के राम मंदिर के मुहूर्त पर उठौलन है सवाल। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,30,00,000 के पास पहुंच गया। 400 विदेशी जमाती सभे के पासपोर्ट लौटा देवल गए। अब वो अपन देश लौट सका था। चीन मिशन मंगलयान कल छोड़ला। ई 7 महीना बाद मंगल ग्रह पर पहुंच के वहां बर्फ के खोज कर। चीन पोंगांग और गोगा पोस्ट से हटे ले तैयार न है। 75 बच्छर पूरा होए पर यूएनओ के मनावल जाए ऑनलाइन जश्न। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप अमेरिका में स्कूल खोले के पक्ष में हथन। कोलंबिया में एगो सेना के हेलीकॉप्टर दुर्घटनाग्रस्त हो गए, जेकरा में 9 गो सैनिक के मौत हो गया। पाकिस्तान के क्वेटा में 73 बच्छर बाद गुरुद्वारा सिख सभे के हवाले कर देवल गए। गया के पूर्व जिला पार्षद अध्यक्ष बिंदी यादव के कोरोना से मौत हो गया। गया नगर निगम शुरू कैलक नगर सरकार आपके द्वार कार्यक्रम, जकरा में मेयर और उप मेयर अपने उपस्थित रहला। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड और वेस्ट इंडीज के बीच निर्णायक तीसरका टेस्ट मैच आज से मैनचेस्टर में 19 सितंबर से शुरू हो सका है। संयुक्त अरब अमीरात में आईपीएल 8 नवंबर के खेलल जा सका है फाइनल। बांग्लादेशी टीम श्रीलंका दौरा पर अक्टूबर महीना में जा सके है। लीजेंड शतरंज टूर्नामेंट में कार्लसन विश्वनाथन आनंद के हरा दिला और उन्हें टोक्यो में टोक्यो ओलंपिक ले कम डाउन शुरू हो गया है। जहां तक मौसम के सवाल है, पूर्वोत्तर राज्य सवे के साथे आओ कैकन राज्य में भारी बारिश हो रहा है। बिहार में उत्तर बिहार के 10 जिला बाढ़ से प्रभावित है। अभी मानसून सक्रिय है और चले चले अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, जरूरी काम होवे तो बाहर निकलते, बाकी सोशल डिस्टेंसिंग के पालन जरूर करते। और चले चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।